ಈಶಾನಾಂ ಜಗತೋಸ್ಯ ವೆಂಕಟಪತೇರ್ವಿಷ್ಣೋ ಪರಾಂ ಪ್ರೇಯಸಿ ತದ್ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿತ್ಯವಾಸ ರಸಿಕಾಂ ತತ್ಕ್ಷಾಂತಿ ಸಂವರ್ಧಿನಿ ಪದ್ಮಾಲಂಕೃತ ಪಾಣಿ ಪಲ್ಲವಯುಗಾಂ ಪದ್ಮಾಸನಸ್ಥಾಂ ಶ್ರಿಯಂ ವಾತ್ಸಲ್ಯಾದಿ ಗುಣೋಜ್ವಲಾಂ ಭಗವತಿ ವಂದೇ ಜಗನ್ಮಾತರಂ. ಸರ್ವವಿಘ್ನೋಪಶಾಂತಯೇ ಶುದ್ಧೃತಭಕ್ತಾಕ್ಷರಸಜ್ಜಾಪರಿಷ್ಠಿತಂ ವಿಘ್ನಂ ನಿಗ್ರಂಜದತಂ ವಿಶ್ವಕ್ಷೇಣಂ ಸಮಾಕ್ಷಯೇ. ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅದ್ಯ ಶ್ರೀ ಭಗವತೋ ಮಹಾಪುರುಷಸ್ಯ ಆದ್ಯ ಬ್ರಹ್ಮಣಾ ವಿಜಯ ಪ್ರಾಪ್ತೆ ಶ್ವೇತವರ್ಹಾಕಲ್ಪೇ ವೈವಸ್ವತಮನ್ವಂತರೆ ಕಲಿಯುಗೆ ಪ್ರಥಮ ಭಾದೇ ಜಂಬೋದ್ವೀಪೆ ಭಕ್ತವರ್ಷೆ ಭಕ್ತಖಂಡೇ ಮೇರೋಃ ಅಶ್ವಿನ್ನ ವರ್ತಮಾನೆ ವ್ಯವಹಾರಕೆ ಚಾಂದ್ರಮಾನೇನ ಪ್ರಭವಾದಿ ಸತ್ಯ ಸಂವತ್ಸರಾಣಾಂ ಮಧ್ಯೆ ಶ್ರೀಕ್ರೋಧಿ ರಾಮ ಸಂವತ್ಸರೆ ಉತ್ತರಾಯಣೆ ಶಿಶಿರ ಋತು फाल्गुनमासे कृष्णपक्षे सप्त पंचम्यायां वासरः वासरस्तु मंगलवासरस्तायां शुभ नक्षत्र शुभयोग शुभकरण अश्विनी नक्षत्रयुक्तायां शुभ नक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां श्याम शुभदिदौ श्री भगवताज्ञाया भगवत्कैंकर्य रूपं श्रीमन्नारायण प्रेक्षतं श्री भोग श्री नमः समेत श्री पद्मावती दिव्य श्री चरणारविंदयोः राजराष्ट्र अवृज्यर्थं लोकक्षेमावृज्यर्थं सर्वेषां महाजनानां क्षेमस्यैरवेरविजायरारोग्याष्ट ऐश्वर्यावृज्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विलफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं मनोवाञ्छिताफलपूर्णफलसिद्ध्यर्थं राजद्वारे सर्वकार्यानुकूलसिद्ध्यर्थं श्रीपद्मावती परिपूर्णकटाक्षसिद्ध्यर्थं श्रीपद्मावती दिव्यश्री चरणारविन्दयोः प्रातःकाल कल्याणोत्सवांग आचार्यमुखेन कारयिष्ये. हरिः ओम्. पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರುವಂತಹ ಲೋಕಕ್ಕೆಲ್ಲ ಕೃಪಾಪೂರ್ಣವಾದ ದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಬೀರುವಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಅಧಿಕ ಪ್ರೀತಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಅಧಿಕ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿರುವಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು, ಆ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರು ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರುವಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ, ತಾಯಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಗವಂತನ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ಹಾಗೂ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟುವ ದೃಶ್ಯ ನೋಡ್ತೇವೆ.
ಅದಾದ ನಂತರ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು ಯಜ್ಞೋಪವೀತದ ಧಾರಣೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುವಂತಹದ್ದು ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಅದರ ಮೇಲೆ ಮಾಲೆ ಬರುವಂತೆ ಮಾಡಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕಟ್ಟಕಡೆಯಲ್ಲಿ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ತದನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಎನ್ನುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಿರುತ್ತದೆ. 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ ಈ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿಯಾದ ಕಾರಣ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು ತಮ್ಮ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರಿಂದ ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಾರಾಯಣ ರೂಪವಾದ ಸೇವೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ. ವೇದ ಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನಾದಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನು ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಪಾರಾಯಣ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ವೇದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶ್ರವಣ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡುವ ಅವಕಾಶವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮದ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಅದನ್ನು ಕೀರ್ತನ ಮಾಡ್ತಾ ಅದನ್ನು ಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ವಂದನೆ ಮಾಡ್ತಾ ಅವನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ಬೆಳೆಸುತ್ತಾ ಸಖ್ಯತೆಯನ್ನು ಹಾಗೂ ಕಟ್ಟಕಡೆಯಲ್ಲಿ ಆತ್ಮನಿವೇದನೆ ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯ ಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ರಮಾಪತೆ ಎಂಬುದಾಗಿ ಪದ್ಮಾವತಿ ರಮಣನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನಾವು ಈ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಸುಜನೋ ದಧಿ ಸಮೃದ್ಧಿ ಪೂರ್ಣಚಂದ್ರೋ ಗುಣಾರ್ಣವಃ ಮಂದಾನಂದ ಸಾಂದ್ರೋ ನಃ ಪ್ರಿಯತಾ. ಇಂದಿರಾಪತಿಯಾದಂತಹ ಸ್ವಾಮಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಪ್ರೀತಿ ಉಳ್ಳವನಾಗಲಿ. ತಾಯಿಯೋ ಲೋಕದ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ ನಿಯಮನ ಅಜ್ಞಾನ ಬಂಧ ಮೋಕ್ಷ ಎಲ್ಲವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾಳೆ. ವೇದ पावमानीर्य अध्येते ऋणिभिः संभृत गन्धसंतस्मेतनस्वतीदहे क्षीरकं दर्पिर्मधुदकं पावमानी स्वस्त्येनैः दुगाहिपयस्वती ऋणिभिः संभृतोऽर्थः ब्राह्मणे प्रमृतकं हितं पावमानीर्तिचन्द्रः इमल्लोकमथो अमुं कामान् समर्थेन्द्रः देवीर्देवैः समाभृताः पावमानी स्वस्त्येनैः सुदुघाहि घृतश्चितः ऋणिभिः संभृतोऽर्थः ब्राह्मणे प्रमृतकं हितम् येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यपुनन्तु माम् प्राजापत्यं पवित्रं चतोऽध्यापकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्मपुरी महेन्द्रस्सुनेति सह मा पुनातु सोमस्वस्त्या वरुणस्समीक्ष्या यमो राजा प्रवृणाभिपुनातु मा जातवेदः मूर्जयन्त्या पुनातु भूर्भुवस्वादच्छञ्जोरावृणीमहे गातुं जिज्ञाया गातुं यज्ञपतये देवी स्वस्तिरस्तिनः स्वस्तिर्मारुडेभ्यः ऊर्ध्वञ्जिगादिभिरञ्जन्नास्तु द्विपदे सिञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. तन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये संजोरभिश्रावन्तु नः. ॐ अग्निर्नः शत्रून् प्रत्येतु विद्वान् प्रातिदहन्नभिजस्थिमरातिं सचेनां मोहयतु परेषां दरहस्तां गणवज्जातवेदाः. यूयं ग्रामारत ईदृशे स्थापित्रेतां रथसहस्रम् अमी मृडन्वसापो नाथिता इमे अग्निर्त्येषां दूतप्रत्येतो विद्वान् अमित्रसेनां मघवन्नस्मान् शत्रो यतिमभि युवन्तानिन्द्रवृत्रहन्नग्निश्चादहतं प्रति प्रसूत इन्द्रप्रवता हरिभ्यां प्रदे वज्रप्रमृणन्ने एतु शत्रून्
जहि प्रतीचो अनोजपरा आचो विश्वक्सत्यङ्ग्रोणिः चित्तमेषाम् इन्द्रसेनां मोहयामित्राणाम् अग्नेर्वातस्य ध्राज्यातान् विरोचो विनाशयाम् इन्द्रस्येनां मोहयतु मरुतो अग्निन्तोजासा चक्षुं शग्निरादत्तां पुनारेतु पराचिताम् अग्निर्नो दोतप्रत्येतो विद्वान् प्रातिदहन्नभिषस्तिमरातिं सचित्तानि मोहयतु परेषां निरहस्तां शृण्वज्जातवेदाः अयमग्निरामो मोहद्यानि चित्तानि वो हृदि विवोधमत्वोकासप्रवोधमत सर्वताः इन्द्राचित्तानि मोहयन्नर्वाङ्गाकूत्याजराम् अग्नेर्वातस्य ध्राज्यातान् विरोचो विनाशयाम् इन्द्रस्येनां मोहयतु इन्द्रस्येन व्याकूतय इन्द्राचित्तानि मोहयन्नर्वाङ्गाकूत्याजराम् अग्नेर्वातस्य ध्राज्यातान् विरोचो विनाशयाम् व्याकूतय एषामिताथो चित्तानि मुह्यताम् अधो एतद्देषां हृदितदे येषां परिनिर्जाहि अमीषां चित्तानि प्रतिमोहयन्ति ग्रहाणाङ्गान्यपवे परेः अभिप्रेह निर्दाह हृत्सुशोकैर्ग्राह्यामित्रां तमसा विद्यशत्रून् असौ यासेना भरतपरेषामस्मानेत्यभ्यो जासा स्पर्धामानां तां विद्यतमतापो हृदेन यथेषा मण्ड्यो अण्यन्न जानात् अतिकृतत्स्वपायः भूवदग्ने व्याजस्वरोदासीवरुचि इञ्जन्तत्वा मृतो अविस्तवे एतस आमुन्नाय नमासा रातः ऊयम् दूरे चत्सन्तामरुषास इन्द्रमात्स्या आवयन्त सख्याय विप्रम् यद्गायत्रीं बृहतीमर्गमस्मे सौत्रामण्यादधृषन्त देवाः अभ्यस्त्वा राजवरुणोऽक्वेत सोमस्त्वाक्वेत पर्वातेभ्यः इन्द्रस्त्वाक्वेत विद्भ्य आभ्यस्येनो भूत्वा विस आपातेमाः स्येनो हव्यन्नायत्वा परस्मादन्यक्षेत्रे अपारुद्धं चरन्तम् अश्विना पन्थां कृणुतां सुगन्ता इमं सा जाता अभिसंवीसध्वं तत्त्वा प्रतिजना प्रतिमित्रा आवृषताम् इन्द्राग्नि विश्वे देवास्ते विशिक्षेमामदीधरन् यस्ते हवं विवदत्स जातो यश्च निष्याः अपाञ्चमिन्द्रतं कृत्वा थेममिहावागमयाम् आत्वा आगन्ध्राष्टं तः वर्चसो देहि प्राङ्गुशाम्पतिरेकराट् त्वं विराजा सर्वास्त्वा राजन् प्रदिशो अक्वयन्तोपसद्यो नमस्यो भवेह त्वां विशो वृणतान् राज्या आयत्वा प्रेषपञ्च देवीः वर्ष्मन् राष्ट्रस्य ककुदिश्रेयस्व ततो न उग्रो विभाज वसूनीम् आप्रद्रावपरमस्या अपरावतस्य वेदेद्याव पृथिवी अच्छत्वायन्त हविनश्च जाता अग्निर्धूतो आजरः सञ्चारातै जाया पुत्राः सुमनासो भवन्तु बहुं बलिं प्रदीपस्या स उग्रः अश्विनात्वाग्रे मित्रावृणो भाविश्वे देव मरुतस्त्वाक्वयन्तु अथा मनो वसुदेया आयकृणुष्वततो न उग्रो विभाज वसूनीम् आप्रद्रावपरमस्या अपरावतस्य वेदेद्या वा पृथिवी उभे स्ता तदयन् राजा वरुणस्तथा आह स त्वायमः पत्स उपेतमेहिम् इन्द्रेन्द्रमनुष्या परेः संज्ञास्तावरुणैः संविधानः पथ्या आरेवते एर्बोधाविरूपाः सर्वाः सङ्गत्य परीयस्ते अक्रण्ये तास्त्वा सर्वाः संविधानाः क्वायन्तु समे मधुस्वमना आवसेहाम् आयमागन् पर्णमनिर्बले बलेन प्रवृणन् सपत्नान् ओजो देवानां वय ओषाधीनां वर्चासामाजन्वत्वप्रायावन्ने मयि क्षत्रं वर्णमणे मयि धारयताद्रयम् अहं राष्ट्रस्य आभिवर्गे निजो भूयासमुत्तमः इन्नीतधुर्वनस्पतो गुश्चं देवा प्रियं मणिं तमस्मभ्यं सहाजोटा देवादातु भर्तावे सोमस्य पर्णस्तः उग्रमागन्निन्द्रेण दत्तो वरुणेन सृष्टः तं प्रियासं बहुरोचामानो दीर्घायुत्वाय सतसा आरदायाम् आमा आरक्षत्पर्णमणिर्मज्जा आरिष्टता आतये
यथाहमुत्तरोऽसान्निर्यम्न उत संविदाः ये धीवा नोरधकाराः कर्मारा ये मानीषिणाः उपस्थीन् पर्णमक्तुं तुं सर्वान् कृण्वभितो जनान् पर्णो ओषितनोपानस्तयो निर्वीरो वीरेण मया संवत्सरस्य तेजसा तेनाबध्नामि त्वामणे पुमान् पुंसः परे जातोऽस्त्वत्थख्राजिरादधि सहन्तु शत्रून्मामकान्यानहन्वेत्मि ये च माम् ये राजा नो राजकुतः सूताग्रा मण्डस्थजे उपस्थेन् पर्णमक्तुं तुं सर्वान् कृण्वभितो जनान् पर्णो ओषितनोपानस्तयो निर्वीरो वीरेण मया संवत्सरस्य तेजसा तेनाबध्नामि त्वामणे पुमान् पुंसः परे जातोऽस्त्वत्थख्राजिरादधि सहन्तु शत्रून्मामकान्यानहन्वेत्मि ये च माम् तानस्वत्थनिःश्रोणेः शत्रून् वै बाधतो धातः इन्द्रेण वृत्रघ्नामेति मित्रेण वरुणेन च धास्वत्थ निरभाणो अन्तर्मा हत्यर्णवे एवातान् सर्वान् निर्भङ्धि यानहन्वेत्मि ये च माम् यस्सः मानस्य राजतातः न एव ऋषभः तेन आस्वत्थत्वया वयं सपत्नान् सहिषेमहि सिनात्वेनान्निर्णोदन्मृत्योपासेरमोक्षैः अश्वत्थशत्रून्मामकान्यानहन्वेत्मि ये च माम् यथा आस्वत्थवानस्पत्यानारोहन् कृणिषेधारान् एवामे शत्रोर्मूर्धानं विश्वग्भिन्धिसहस्वजाम् ते धराञ्च प्रप्लावन्तान् छन्नानौरेव बन्धानात् ते धराञ्च प्रप्लावन्तान् छन्नानौरेव बन्धानात् न वै बाधप्राणुत्तानां पुनारस्य निवर्तानं प्रेणान्नदे मनसा प्रचित्ते नोत ब्रह्माणः प्रेणान् वृक्षस्य चाखाया स्वत्थश्चानुदामहे हरिणश्चारगुष्यदोधि शेरषणे भेषजं सक्षे त्रियं विषाणाया विटोचैनामनेन सत् अनुत्वा हरिणो वृषा पद्भिश्चतुर्भिरक्रमेत् विषा आने विश्यागुष्पदं ददस्य क्षेत्रियं हृदि अदो यदा वरोचा ते चतुष्पक्षमिवच्छदिः तेन ते सर्वं क्षेत्रियमङ्गेभ्यो नाशयामसि अमूये दिवि सुभगे विधृतो नाम ताराके वृक्षे त्रयस्यामुञ्चदामधमं वासामुत्तमम् आप इद्वावो भेषजेरापो अमीव जातानीः आपो विश्वस्य भेषजेस्तास्त्वा आमुञ्चन्तु क्षेत्रियात् यदा आसुते क्रियमाणायाः क्षेत्रियं वा आव्यानसे वेदाहं तस्या भेषजं क्षेत्रियं न आशयामि त्वत् अपवासे नक्षत्राणामपवास उषसा मुताम् अपास्मत्सर्वं दुर्भूतमपक्षेत्रियमृच्छत् आयातमित्रभिः कल्पामानस्तं वेशयन् पृथिवीमुस्त्रियाभिः अधास्मभ्यं वरुणो वायुरग्निर्बृहद्रास्तं तं वेद्यं दधातु धाता रातिः सावितेजञ्जोषन्तां प्रजापातिर्निधिपातिर्नो अग्निः त्वष्टा विष्णुप्रजया आसंडराणो यजामानाय द्रवेण दधातु प्रणाभस्तपृथिवीभिन्धि आयातमित्रार्धभिः कल्पामानस्तं वेशयन् पृथिवीमुस्त्रियाभिः अधात्मभ्यं वरुणो वायुरग्निर्बृहद्राष्ट्रं तं वेश्यं दधातु धाता रातिः सावितेजञ्जोषन्तामिन्द्रस्त्वष्टा प्रतिहर्यन्तु मे वचाः कुवे देवे मदेतिं सूरापुत्रां च जातानां मध्यमे स्थाय धातानि कुवे सोमं तवितारण्यमोभिर्विश्वानादित्याम् अहमुत्तरत्वे अयमग्निर्देदाय दीर्घमेव जातैरिद्धो प्रातिब्रुवद्भिः दाता धनपरोगामाथेर्यो गोपापुष्टपदर्भ आजाद अस्मै कामाजोपाकामिनीर्विश्वे एवो देवा उपसञ्जन्तु संवोमनां च संभ्रतासमाकूतीर्णमामसि अमीये विव्रातास्थनतान् वस्तन्नामयामसि अहं गृह्णामि मनसा मनां च मम चित्तमनो चित्तेभिरेतां मम वसे एटुहृदायानमकृणामि मम यातमनो वर्तमान एतां कर्षभस्य विषभस्य पिता पृथिवी माता
वास्तधापाकृणता पुनः अश्लेष्माणो अधारयन् तथा तन्मनो न कृतं कृणोमि वध्रविष्कन्धं मुष्टापरहोगवामिव विषङ्गे सूत्रे कृगालं तदा बद्धन्ति वेधसाः श्रवस्यं दुष्पं कापवं भद्रं कृण्वन्तु बन्धुराः येन आश्रवस्य वश्चराथ देवा एवासुरभाजया सुनां कपिरे वदोषा नो बन्धुरा कापवस्या च स्नेहित्वा भत्स्यामि दोष इष्यामि का भवम् उदासवोरथा आयव सपथे एभिस्सरिष्यथा एकाशतं विष्कन्धानि विष्ठेता पृथिवी मनो तेषां त्वामग्र उज्जाहृर्मणिं विष्कन्धदोषाणं प्रथमा हविजो वासदाधेनुरा भवद्यमे सा न पयस्वती दुहामुत्तारामुत्तरां समां यां देवा प्राजनन्दं जरात्रिं धेनुमुपायतीं संवत्सरस्य पत्नी सानो अस्तु सुमङ्गली संवत्सरस्य प्रतिमां यान्त्वा आरात्युपास्माहे सा न आयुष्पदीं प्रजां रायस्फोटेन संसृजम् ततोऽन्याजरतु सा न आयुष्पदीं प्रजां रायस्फोटेन संसृजम् इयमेव ताया प्राथमाव्योच्छादास्तुता राजतरति प्रविष्ट महान्तो अस्यां महिमानो अन्तर्वधूर्जिगाय न भगज्जनित्री वानस्पत्याग्राव नो घोटामकृतविष्णुन्वन्त परिवत्सरेणम् एका आस्ते प्रजस्वीरा वयं स्याम पतायोरजीणाम् इडा आजास्पदं घृतवत्सरस्वतीदं पितॄणां हविरास्याहं जते इमानि उदिता सन्तामानि तेभिर्वयं मधुमन्तस्याम इडा आयास्पदं घृतवत्सरे कृपञ्जाता वेदप्रति हव्याग्रूभायां ये ग्राम्या पशवो विस्तरो उपास्तेषां तप्तानां मयिरन्तिरस्तु आमा पुष्टे जपोटे जरात्रे देवानां समतोऽस्यामां पूर्णादर्वे परा आपतसुपूर्णा पुनरापातां सर्वान् यज्ञान् सम्भुञ्जते नमोर्जन्न आभाराम् आयमागन् संवत्सरपतेरेकाष्टके तवां सा न आयुष्पदीं प्रजान् रायस्फोटेन संसृजम् ऋतोऽन्याजरदुपदेनार्तवानतः आयनान् समा संवत्सरान् मातान् भूतस्य पदाये अर्धभ्यष्ट्वार्तवेभ्यो माद्भ्यस्संवत्सरेभ्यः धात्रे विधात्रे समृद्धे भूतस्य पताये इडाया जुह्वातो वयं देवान् घृतवाताये गृहानलभ्युतो वयं संवेशेमोपगोमातः एकाष्टकातपासादप्यमानाजजानगर्भं महिमानमिन्द्रं तेन देवाब्जासहन्तशत्रून् हन्तादस्यो नामभवत्सचीपतेः इन्द्रापुत्रे सोमपुत्रे दुहिताज प्रजापातेः कामानस्माकं पूरय प्रतिगृह्णाहि नो हविः मुञ्चामि त्वा हविता जीवानायकमज्ञातयक्ष्मातुतरा आजयक्ष्मात् ग्राहिर्जग्राहयेद्येजते एनन्तस्या इन्द्राग्नि प्रमो मुक्तमेनं यदीक्षिता यदि वापरे एतो यदि मृत्योरन्त्यगन्ने एत एवां तमाहारामिनिरुदोदेर्पस्थादस्पार्धमेनं सदसा आरदाय सहस्राक्षेण शतवेर्येण सदायोटा हविटाः आर्षमेणम् इन्द्रो यथे एनन्तरदो न यात्यति विश्वस्य दुरितस्य पारम् सदन्ते एव सरसो वर्धमानोत्तिष्ठे गोपाधिपावन्तः आयुर्जित्ते अतिहितं पराचैरापानप्राणपुनरादावेदाम् अग्निष्टदाः अन्निरुडोदैर्पस्थात् तदात्मनि पुनराम् सदन्ते एव सरसो वर्धमानो अग्निष्ठे गोपाम् सदन्ते एव सरसो वर्धमान सदं हे एवन्तान् सदमो वसन्तान् इन्द्रो अग्निस्तावितायोटा हविटाः आर्षमेणम् इन्द्रो यथे सदन्ते सदन्त इन्द्रो अग्निस्ताविता बृहस्पतिस्तदायोटां हविटाः आर्षमेणम् प्रवेशतं प्राणापानावनड्वाः विवव्रजम् व्याहाण्ययन्त मृत्युभोजानाहुरिताराञ्छतम् इहेवस्तं प्राणापानो माप इहेवस्तं प्राणापानौ मापागातमितो युवं शरीरमस्यांगानि जरसे एव हतं पुनः जराये त्वापरे ददामि जराये निधूमामि त्वां जरात्वा भद्राणे स्तव्याहाण्ययन्त मृत्युभोजानाहुरिताराञ्छतम् अभित्वा आजरिमाहे दगामक्षणामि वरज्वा यस्त्वा मृत्युरभ्यधत्तजायमानं सुपासजा तन्दे सत्यस्य हस्ताभ्यामुदा मुञ्चत बृहस्पतिः
इहैव ध्रुवान्यमेनो मितालाङ्क्षेमे तिष्ठादिकृतमुक्षमाण तान् त्वा आचाले सर्वा वीरास्वीरा अरिष्टवीरा उपसञ्चारेव एव ध्रुवा प्रतिष्ठशाले स्वावति गोमाति सूनृतावति ऊर्जस्वति घृतवाति पयस्वच्चुच्छ्रायस्व महते सौभागाय धरुण्याजाले बृहच्छन्दा पूते धान्य आत्वा वत्सोगामेता कुमार आधेनवस्थायमा स्पन्दमानाः इमां शालां सविता वायुरिन्द्रो बृहस्पतिर्निमेनोतु प्रजारन् उक्षन्तोद्गामरुतो कृतेन भगो नो राजानकृषन्तानोतु मानस्य पत्नीशरणास्योना देवे देवेभिर्निमेतास्यग्रे तृणं वसाना सुमना असस्तुमधात्मभ्यं सह वेरन्रैन्दाः अर्धेन स्थूणामधीरोहवं सोऽग्रो विराजन्नपावृङ्क्षशत्रून् माते एर्षण्णपसत्तारो गृहाणां साले शतञ्जीवेम सरदः सर्वा वीराः एमाङ्को मारस्तरुण वत्सो जगातः एमां पारिस्तुत कुम्भ आदध्नः कलसे रघुः पूर्णन्नारप्रभार कुम्भमेतं घृतस्य धारामृतेन सम्भृताम् इमां पात्रोऽमृतेन समङ्धीष्टापूर्तमभिरक्षात्येनाम् इमा आपप्रभारां यक्ष्मनाचानेः गृहाणवप्रसेदां यमृतेन सहाग्निना यदः सम्प्रयतेरहावनादताहते तस्मादानद्योः नामस्तदावो नाम आनन्दवः यत्प्रेटेतावरोणेन तात्सेभं समवल्गतां तदा आप्नोदिन्द्रो वोहितेस्तस्मादापो अनुष्ठनम् अपकामं स्यन्दामाना अवे वरदवोहिकम् इन्द्रो अवस्यक्तेभिर्देवेस्तस्माद्वारणामवोहितम् एको वो देवोऽप्यातिष्ठत्स्यन्दामाना यथावसम् उदानुषर्महेरिति तस्मादुदकमुच्यते आपो भद्रा कृतमिदाप आदरग्निनोमो बिभ्रत्याप इत्ताः तीव्रोरजो मधुवृजामरङ्गमाम प्राणेन सह वर्चासागमेते आदित्पश्याम्यतवा आदृणोम्यामाघोषो गच्छति वाङ्मासां मन्ये भेजानो अमृतस्ततरि हिरण्यवर्णाद्रूपं ददावाः इदं वा आपो हृदायमयं मत्सरोतावरेः इहेत्थमेताजक्वर्हिर्यत्रेदं वेशयामि वः संवो गोष्ठेन चटुदासं धैया संसुभूत्याम् अहर्जातस्तयन्नामतेन संसृजामसे संवत्सृत्वर्यमादं पोषादं बृहस्पतेः समिन्द्रो योधानञ्जयोमये पुष्यत यद्वसु संजग्माना अभिभुटेरस्मिन् गोष्ठे कारीटनेः बिभ्राते सौम्यं मध्वानमेवा उपेतानां हेगा आवयेतानेहोसके एव पुष्यताम् इहेवोत प्रजा आयध्वं मये संज्ञानमस्तु वः शिवो वो गोष्ठो भावतदारिता के एव पुष्यताम् इहेवोत प्रजा आयध्वं मया वस्तं सृजामते मया गावो गोपातनासजध्वमयं वो गोष्ठा यह पोषयिष्णुः रायस्फोटेन बहुला भवन्तिर्जीवा जीवन्ति रूपावस्सदेम इन्द्रामहं वणिजं चोदयामि धन ऐतु पर एतानो अस्तु तदन्नरा आदम्बरि पन्थिनं मृगं च ईशानो धरदा अस्तु मह्यं ये पन्था नो बहवो देवयाना अन्तराद्या वा पृथिवी सञ्चरन्ति ते मासन्तां पयसा कृतेन यथा क्रीत्वा धनामाहराणि युद्धेन अग्निच्छमान् घृतेन जुहोमि हव्यन्तरासे बलायां यावदेते ब्रह्माणा वन्दामान इमान् धियं तदधेयाय देवीम् इमामग्ने शरणं मिमृतो नोजमध्वान मगामधूरं शरणो अस्तु प्रपणो विक्रयश्च प्रतिफलफलिनं मा कृणोतु इदं हव्यं तं विधानो दूरेदां शरणो अस्तु रथमुत्थीतञ्जाम् येन धनेन प्रपणं चरामि धनेन देवाधनामिच्छमानः तस्मिन् म इन्द्रो च मादाधातु प्रजापातस्तविता सोमो अग्निः उपत्वा नमासा वयं होतर्वैश्वानरस्तुमः तन प्रजा स्वात्मसुगोषु प्राणेषु जागृहि विश्वाहा ते सदमिद्भारेमा स्वा एव तिष्ठाते जातवेदः रायस्फोटेन समिटावदन्तो माते अग्ने प्रतिवेशारिषाम
ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रं हवामहे प्रातर्मित्रावरुणा प्रातरश्विना प्रातर्भगं पूषणं ब्रह्माणस्पतिं प्रातः सोमामुतरुद्रं हवामहे प्रातर्जितं भगामुग्रं हवामहे वयं पुत्रमदेतेर्यो विधर्ताम् आध्रश्चिद्यं मन्यामानस्तरश्चिद्राजा चिद्यं भगं भक्षेत्याह भगप्रणेतर्भगसत्याराधो भगेमान्दयमुदा वातदन्नः भगप्रणो जनयगोभिरस्वैर्भगप्रणृभिर्नृवन्तस्याम उतेदानीं भगावन्तस्यामोतप्रापित्व उत मध्ये अह्नाम् उतोदीतो मघवन् सूर्यस्य वयं देवानां सुमतो स्याम भगा एव भगावामस्तु देवस्तेन वयं भगावन्तस्याम तन्वा भग सर्व इज्जो हवेमि स नो भगपुर एताभावेह समद्धरा योजसो नमन्तदधिक्रावे वसुचाये पदाय अर्वाचैनं वासुविदं भगं मेरधामिवाश्वा वाजिन आवाहन्तु अश्वा आवतेर्गोमातेर्न उषासो वीरवाते सदा मुच्छन्तु भद्राः घृतन्दुहाना विश्वनप्रवेना योऽयं पादस्वस्तिभिः सदा नः क्षीरा इञ्जन्ति कवयो युगावितन्वते पृथक् धीरा देवेटो संनजो विराजसृष्टिस्तभारा असन्नो नेदेयित्शृण्यः पक्वमायावत् लाङ्गालम्पे वीरवत्सुसेवं सोमसत्सारु उदिद्वापतु कामविं प्रस्थावत्रथवाहानं पीवारेञ्च प्रफर्यम् इन्द्रस्येतां निगृह्णाततां पूजाभिरक्षतु तानपयस्वती दुहामुत्तरामुत्तरां समां सुनं सुफालावितो दन्तु भूमिं सुनङ्कीना सा अनूयन्तु वाहान् सुना आसीरा हविषातोषामानाजपिप्पला ओटाधे कर्तमस्मै सुनं वाहा सुनन्नरः सुनं क्रोशतलाङ्गालं सुनं वारत्रावध्यन्तां सुनमस्त्रा मुदिङ्गज सुना आसीरेहस्मा मेदुषेत्थां यद्दिवि चक्रधुपयस्ते नेमामुपासिञ्चतं सेते वन्दामहे त्वार्वाचे सुभगे भव घृतेन सेता मधुना समक्ता विश्वैर्देवैरणो मता मरुद्भिः सानस्ये देवया साभ्या वा वृत्सोर्जस्वते घृतवत् पिन्वामानाम् इमाङ्खानां योटाधिं विरुधां बलावत्तमां यया आसपत्नीं बाधाते यया आसं विन्दते पतिम् उत्तानपर्णे च भागे देवादूते सहस्वते सपत्नीं मे पराणुदपतिं मे केवालङ्कृधे न हि ते नामा जग्राहनो अस्मिन् रामसे पतौ परामेव पारावतं सपत्नीं गमयामसे उत्तराहमुत्तर उत्तरेदुत्तराभ्यः अधः सपत्नी याममाधारासाधाराभ्यः अहमस्मृतः मानाथो त्वमाससा सहिः उभे सहस्वते भूत्वा सपत्नीं मे सहावहे अभिते एधां सह मानामुपाते थां तहि ईयसे मामनुप्रते मनो वत्सं गौरीवधावतु पथा वारीवधावतु संसीतम् इदं ब्रह्म संसीतं वीर्याकम्बलं संसीतं क्षत्रमजरामस्तु जिष्णुर्येटामस्मि पुरोहितः तमहमेटां राष्ट्रं स्यामि समोजो वीर्याकम्बलं वृष्यामि शत्रूणां बाहूननेन हविषाहं नीचे पच्यन्तामधारे भवन्तु येन सूर्यं मघवानं प्रतन्यान् क्षणामि ब्रह्माणामित्रारुण्णायामि स्वानहं तीक्ष्णीयां च परशोरग्नेस्तीक्ष्णतारा उत इन्द्रस्य वज्रात् तीक्ष्णीयां सोजेटामस्मि पुरोहितः एतामहमायोधासं स्याम् एतां राष्ट्रं सुवेरं वर्धयामि एतां क्षत्रमजरामस्तु जिष्णुर्येतामस्मि एतां क्षत्रमजरामस्तु जिष्णुवे एतां चित्तं विश्वे एवन्तु देवाः उद्धर्षन्तां मघवन्वाजे नान्यद्वीराणां जजातामेतु घोषाः पृथग्घोषावलुलयक्केतुमन्त उदीरतां देवा इन्द्रज्येष्ठा मरुतो यन्तु सेनायां प्रेता जयाता नर उग्रावः सन्तु बाहवाः
तीक्ष्णेनावो बलधन्वनोतोग्रायोधानबलानुग्रवाहवः अवासृष्टा परापतसरौ ये ब्रह्मा संसदे जयामित्रान् प्रपद्यस्व दिष्टेनां वरं वरं मामीनां मोक्षीकश्चन अयं देयो निरृत्विजो यतो जातो अरोचथाः तं जानन्नग्न आरोघाधानो वर्धयारयम् अग्ने अच्छा आवदेहनः प्रत्यङ्नः सुमना भव प्रणो यच्छवितां पते धनदा आसिनस्त्वं प्रणो यच्छत्वर्यमा प्रभग प्रबृहस्पतिः प्रदेवे प्रदसोन्नता आरेन् देवी दाधातु मे सोमन् राजा नमवासे ज्ञिङ्गेद्भिर्हवामहे आदित्यं विष्णुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं तन्नो अग्ने अग्निभिर्ब्रह्मा यज्ञं च वर्धय तन्नो अग्ने अग्निभिर्ब्रह्मा यज्ञं च वर्धय तन्नो देवदाता वैरयिन्दानाय चोदयम् इन्द्रवायो वुभा वेह स्वः वेहः वामहे यथा नः सर्व इज्जनः सङ्गत्यां सुमना असद्दाना कामश्च नो भुवात् अर्यमणं बृहस्पतिमिन्द्रं दानाय चोदयाम् वातं विष्णुं सरस्वतीं सवितारं च वाजिनं वाजस्य नु प्रासवे मातरं महीमती तन्नाम वचा साकरामहे वाजस्य नु प्रासवे तम्बा भूमि मेमा च विश्वा भुवानान्यन्तः उदाजत् सत्तन्तापेत प्रजारण्डैञ्जानः सर्वावीरं नियच्छ दुःख्रां मे पञ्चप्रदिशो दुःख्रामुर्वेर्याथा बलं प्रापेयं दर्वा आकूतेर्मना च हृदायेन च गोसनिं वाचामुदेयं वर्चासा माभ्युदेः आरुन्धां सर्वतो वायुस्त्वष्टापोषं दधातु मे स्वाहा ये अग्नयो अप्स्वाहान्तर्ये वृत्ते ये पुरुषे ये अस्मासु य आविवेजोटाधीर्यो वनस्पतिं स्तेभ्यो अग्निभ्यो हुतमस्त्वेतत् यस्सोमे अन्तर्योगोष्वन्तर्य आविष्टो वयस्यो मृगेषु य आविवेशद्विपदो यश्चतुष्पदस्तेभ्यो अग्निभ्यो हुतमस्त्वेतत् य इन्द्रेण सरथं जाति देवो वै स्वानर उत विश्वधाव्याः यं जोहावे विमृदानादतातहिं देभ्यो अग्निभ्यो हुतमस्त्वेतत् ये देव्यो देवो विश्वाद्यमुकामा माहुर्यन् दातारं प्रतिगृह्णन्त माहुः योधीरश्चक्रपारिपुरदाभ्यस्तेभ्यो अग्निभ्यो हुतमस्त्वेतत् यं त्वाहोदारम्मनादापितं विदुस्त्रयोदश भौवनाः पञ्चमानवाः वर्चोधते यथते सुन्दतावते तेभ्यो अग्निभ्यो हुतमस्त्वेतत् दिवं पृथिवीमन्वन्तरिक्षं ये विद्युता मनुसञ्चरन्ति ये दिक्ष्वान्तस्तेभ्यो अग्निभ्यो हुतमस्त्वेतत् हिरण्यपाणं च वेदारमिन्द्रं वरुणं मित्रमग्निं विश्वान् देवानङ्गीरसो हवामः इमं क्रव्यादं समयन्त्वग्निं शान्तो अग्निक्रव्याच्छान्तपूरुषरेणानः अधो यो विश्वदाव्यास्तिङ्क्रव्यादामसे जमन् ये पर्वताः सोमापृष्ठ आपा उत्तान सीवारीः आदग्निस्ते ये पर्वतः सोमापृष्ठ आपा उत्तान सीवारीः वातः पर्जन्य आदग्निस्ते क्रव्यादा मसीसमन्ने हस्तिवर्चतं प्रार्थतां बृहद्यसो आदित्याय तन्वः सम्बभूव तत्सर्वेदमाधुर्मक्ष्यामेतद्विश्वे देवा अदितिः सजोषाः मित्रश्च वरुणश्चेन्द्रो रुद्रश्चाचेतत् देवासो विश्वधाय सस्ते माञ्जन्तु वर्चासां येना हस्ते वर्चासा सम्बभूव येन राजा मनुष्येष्वप्स्वा अन्तः येन हस्ते वर्चासा सम्बभूव येन राजा मनुष्येष्वा अन्तः येन देवा देवतामग्र आयन्ते नमा मध्यवर्चसाग्ने वर्चस्विनं कृणु हस्तिवर्चसं प्रार्थतां बृहद्यतो आदित्याय तन्वः सम्बभूव तत्सर्वेदमाधुर्मक्ष्यामेतद्विश्वे देवा अदितिः सजोषाः मित्रश्च वरुणश्चेन्द्रो रुद्रश्चाचेतत् देवासो विश्वधाय सस्ते माञ्जन्तु वर्चासां येन हस्ते वर्चासा सम्बभूव येन राजा मनुष्येष्वप्स्वा अन्तः
ఏనా దేవా దేవతామగ్ర ఆయంతే నమాం ఏనా దేవా దేవతామగ్ర ఆయంతే నమా మధ్యవర్చసాగ్నే వర్చస్వినం కృణు యత్తే వర్చో జాతవేదో బృహద్భావత్యాహూతేః యావత్ సూర్యస్య వర్చ ఆసురశ్చ హస్మినాః तावन्मे अश्विनावर्च आधत्तां पुष्कारस्रजां यावच्चतस्रप्रेषश्चक्षुर्यावत् समश्नुते तावत् समयत्विन्द्रियं मयि तद्धस्ति वर्चतम् हस्ति मृगाणां जगदामतिष्ठावान् बभूवहि तस्य भगे एन वर्चासाभिषञ्चामीमामहम् एनावेहद्बभूवीथ नासजामासीतात्वते इदं तदन्यत्तत्वदपादूरे निदध्मते आतेजो निङ्गर्भा एतुपमान् बाणा इवेषुधिम् आवीरोऽत्र जायतां पुत्रस्ते ददामास्यः पुमान् पुत्रो जायते पुमान् सम्पुत्रं जानयतं पुमाननो जायतां भवादपुत्राणां माता जातानां जनयाश्च जाने यानि भद्राणि बीजान् ऋषभा जनयन्ति च दिवश्चां शृणोमि ते प्राजापत्यमायोनिं गर्भा एतते विन्दस्वत्वं पुत्रं नारि यस्तुभ्यं समसच्छमुतस्मै त्वं भवां यासाञ्जो पिता पृथिवी माता सा पुत्रो मूलं वीरुधां बभूव तास्त्वा पुत्रविद्या आयते विप्रावन्तोटाधयः पयस्वते रोडाधय पयस्वन्मामकं वचाः अथो पयस्वते नामाभारे हंसाः स्त्रितः वेदाहं पयस्वन्तं चकार धान्यं बहु संभृत्वा नामयो देवस्तं वजंहावामहे यो यो अयज्वनो गृहे इमायाः पञ्चप्रदिशो मानवे पञ्चकृष्टजाः पृष्ठे चापं नदेरे वेहस्पादं समावाह उदुत्सं सतधारं सहस्राधारमक्षेतम् एवास्माकेतं धान्यं सहस्राधारमक्षेतं शताहस्तसमाहार सहस्रहस्तसङ्केर कृतस्य कार्यस्तचेहस्पातं समावाह तिस्रो मात्रा गन्धर्वाणां चतस्रो गृहपत्न्याः तासां यास्फादमत्ता मातया त्वा विमोचामदे उपोहश्च समूहश्च क्षत्तारो उपोहश्च समूहश्च क्षत्तारो ते प्रजापते ता विहवाहतां स्फातं बहुं भूमान मक्षीदम् उत्तुतस्थोत्तोदमाद्रोधास्तया ने स्वे इडुक्कामस्तया भीमादया विद्यामित्वा हृदि आधिपर्णां कामादल्या विषं सङ्कल्पकल्मलां तां सुदन्नतां कृत्वा कामो विद्यदत्त्वा हृदि आधिपर्णां कामादल्यामिषं सङ्कल्पकल्मलां तां सुदन्नतां कृत्वा कामो विद्यदत्त्वा हृदि या प्लीहानं चोटजाति कामस्येषस्तु सन्नतां प्राचीनावक्षाव्यो राजुष्टास्य प्राचीनावक्षाव्यो तया विद्यामित्वा हृदि सुचा विद्राव्यो रेदुष्टास्याभिदप्रमां उदन्नमन्निक्केवाले प्रियभाजन्यनो व्रतम् आजामित्वाजन्यपरे मातरथो पितुः यथा मम क्रतावसो मम चित्तमुपायासे व्यस्ये मित्रावरणो हृदश्चित्तान्यस्थितम् अधे नाम कृतं कृत्वा ममैव क्रोणतं वसे ये हेस्यांस्थ प्राच्यान्तते ये हेस्यांस्थ प्राच्यान्तते तयो नाम देवास्ते राम्बो अग्निरटावः तेनो मनोहतेनोऽधिब्रूत तेभ्यो स्वाहा ये हेस्यांस्थ दक्षिणायां दिस्या विश्वो नाम देवास्ते राम्बकाम इजावः तेनो मनोहतेनोऽधिब्रूत तेभ्यो वर्मस्तेभ्यो वस्वाहा ये हेस्यांस्थ प्रतीच्यां दशमे राजा नाम देवास्तेनाम्बो देनाम्ब आप ईशावः तेनो मृणहतेनोऽधिब्रूत तेभ्यो वर्मस्तेभ्यो वस्वाः ये हेस्यां स्तोदीच्छां प्रविध्यन्तो नाम देवास्तेनाम्ब वाद ईशावः तेनो मृणहतेनोऽधिब्रूत तेभ्यो वर्मस्तेभ्यो वस्वाः ये हेस्यां ध्रुवायां दशनीलिम्बा नाम देवास्तेनाम्ब ओडाधीरिडावः तेनो तेभ्यो नमस्तेभ्यो वस्वाहा
ये स्यां ध्रुवायां दशनिलिम्बा नाम देवास्तेषां ओटाधीरिडावः तेनो अमृततेनोऽधिब्रूततेभ्यो भो नमस्तेभ्यो वस्वाहा ये स्यां स्तोर्ध्वयां दिश्यवस्वन्तो नाम देवास्तेषां वो बृहस्पतिरिडावः तेनो अमृततेनोऽधिब्रूत तेभ्यो भो नमस्तेभ्यो वस्वाहा प्राचीनधिपतिरचतो रक्षतादित्या इडावः तेभ्यो नमो धीपतिभ्यो नमो रक्षतृभ्यो नम इडभ्यो नम एभ्योऽस्तु यो होस्मान्वेष्टि यं वयं विष्णुस्तं भोजम्भे दद्मः दक्षिणादिगिन्द्रोऽधिपतिस्तरश्च राजे रक्षिता पितर इडावः तेभ्यो नमो धीपतिभ्यो नमो रक्षतृभ्यो नम इडभ्यो नम एभ्योऽस्तु यो होस्मान्वेष्टि यं वयं विष्णुस्तं भोजम्भे दद्मः प्रजेदिक्पुरुणोधिपतिप्रदा गोरक्षतान्नमिडावः तेभ्यो नमो धीपतिभ्यो नमो रक्षतृभ्यो नमैभ्यो नमाजेभ्योऽस्तु यो होस्मान्वेष्टि यं वयं विष्णुस्तं भोजम्भे दद्मः उदीदिक्सोमोधिपतिस्वदो रक्षता च निरिडावः तेभ्यो नमो धीपतिभ्यो नमो रक्षतृभ्यो नमैभ्यो नमाजेभ्योऽस्तु यो होस्मान्वेष्टि यं वयं विष्णुस्तं भोजम्भे दध्मः ध्रुवादिग्विष्णुर्धीपतिकल्माडग्रीवो रक्षिता वीर्ध इडावः तेभ्यो नमो धीपतिभ्यो नमो रक्षतृभ्यो नम इडभ्यो नम एभ्योऽस्तु यो होस्मान्वेष्टि यं विष्णुस्तं भोजम्भे दद्मः ऊर्ध्वादिग्बृहस्पति रथीपतिस्थित्रो रक्षिता वर्णमिडावः तेभ्यो नमो धीपतिभ्यो नमो रक्षतृभ्यो नम इडभ्यो नमायेभ्योऽस्तु सङ्कल्पमानं प्रकल्पमानमुपक्लुप्तं क्लुप्तं श्रेयोपसीय आयत्सम्भूतं भूतं चित्रकेतुप्रभानाभान् सम्भाण्ज्योतिष्मागस्तेजस्वानाथभग्स्तपन्नभितपन्ने रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः जयलक्ष्मी वरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा अम्मा जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा अम्मा जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा జల నిధిలోని పసనైన మీగడ పాల జల నిధిలోని పసనైన మీగడ పాల జల నిధిలోని పసనైన మీగడ మేలిమి తామిరలోని మిన్సువాసన పాల జల నిధిలోని పసనైన మీగడ మేలిమి తామిరలోని మిన్సువాసన నీలవర్ణునురముపై నిండిన నిధానమ
అమ్మవై ఏలేవు లోకములు మమ్మేలవౌమా ఏలేవు లోకములు మమ్మేలవౌమా అమ్మా జయలక్ష్మి వరలక్ష్మి సంగ్రామ వీరలక్ష్మి ప్రియురాలవై హరికి బెరసితివౌమా చందురు తోడ పుట్టిన సంపదల మెరుగవు కందువ బ్రహ్మల కాచే కల్పవల్లివో చందురు తోడ పుట్టిన సంపదల మెరుగవో కందువ బ్రహ్మల కాచే కల్పవల్లివో అందిన గోవిందునికి అండని తోడు నీడై అందిన గోవిందునికి అండని తోడు నీడై ఉండానవు మా ఇంటనే ఉండవౌమా అమ్మా ఉండానవు నోపాదశతి कैदङ्कस्मादात् कामकाम आयादात् कामो दाता काम प्रतिगृहीता कामस्तमुद्रमा विवेशां कामेन त्वा प्रतिगृह्णामि कामैतत्ते भूमिष्ठा प्रतिगृह्णातन्तरिक्षमिदं महतोमहं प्राणेनमात्मनामा प्रजया प्रतिगृह्य विराधिति सहृदयं सामनस्यम् ॐ पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अधो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा
జౌవనమురాయలకు పెట్టని కోటపతి మదన సుఖరాజ్య భారంబు నిలుపా పతి మదన సుఖరాజ్య భారంబు నిలుపా అలివేణి ధమ్మిల్ల మంధకారపు భూమి కలికిరమణునకునే కథమొసగను అలివేణి ధమ్మిల్ల మంధకారపు భూమి కలికిరమణునకునే కథమొసగను పొలచికి బాహువులు పువ్వు నీగెల కొనలు పొలసి ప్రాణేశువల పొలల కలబెనచ పొలతికి బాహువులు పువ్వు నీగెల కొనలు పొలసి ప్రాణేశువల పొలల కలబెనచ అతివ జౌవనమురాయలకు పెట్టని కోటపతి మదన సుఖరాజ్య భారంబు నిలుపా పతి మదన సుఖరాజ్య భారంబు నిలుపా పంకజానన రూపు బంగారులో నిక్కు వెంకటేశ్వరు సిరులు వెదచల్లగా పంకజానన రూపు బంగారులో నిక్కు వెంకటేశ్వరు సిరులు వెదచల్లగా చింక చూపుల చెలియ చేత మదనుని చేత ఇంకానతనిని మోహించజేయగను చింక చూపుల చెలియ చేత మదనుని చేత ఇంకానతనిని మోహించజేయగను అతివ జౌవనమురాయలకు Ah!